तइलीम खाते तर्फ़ां बंदि पियल स्कूल मरिलेवार खुलण जे सिलसिले में सिराड़ी में पहिरें खां वठी अठ क्लास ताईं स्कूल खुली विया आहिनि त उस्तादनि तोड़े शागिर्द एस ओ पी ते मुकमल अमल करे रहिया आहिनि फस्ट फेबरवरी आहे असांजो गवर्नमेंट बॉइज़ हाई स्कूल आहे संजमाली जेको आहे शागिर्दनि जो क्लास खां वठी छो सतो अठो नव ॾहों अलाह जी महिरबानी सां असांजे फुल शागिद अची विया आहिनि पहिरों ॾींहुं आहे वॾे अर्से खां पोइ स्कूल खुल खुलिया आहिनि ऐं तमामु माना जेको आहे ख़ुशी महसूस थी थिए असांजो स्कूल गवर्नमेंट बॉइज़ हाई स्कूल असंज माली आहे जेको अरिड़हं दिसंबर खां हलंदड़ अॼु पहिरीं हो त नओं ॾहों क्लास असां बाक़ाइदगी सां हलायूं पिया उन खां पोइ अॼु खां छहों सतों अठो हले पियो क्लास हाणे स्कूल मुकमल त थी वियो आहे असांखे ॾुख बि आहे जो असां कुझु पोइ थी आयूं उन कोरोना वायरस जे करे असां तमामु पहुचे थी विया आहियूं शागिर्दनि खे बि वॾो नुक़सान पियो आहे ख़ुशी जी ॻाल्हि आहे त स्कूल खुलियो आहे पंहिंजी तालीम लाइ